के करण लाग रहा तू? ठीक है। अरे भाई। तो छोरे रे, मेरी माँ का जमीन नाम करवाने का क्या मतलब है थारा? मन्ने बेरा कोनी तम किसे हो। ठीक करवाई मन्ने। हम जिसे भी थे ना, पर ठीक होने की कोशिश करा थे, पर तन्ने के करया? करण, क्या कर रहा तू? भाई। भाई, म्हारा खाण लाग रही। बाबू सही हो, इसकी गेला किसा व्यवहार करे तू? अरे बाबू। तू सुण तो कोनी बाबू। कोई प्यार प्रेम की बात करने का कोई फायदा नहीं। के करण लाग रहा? बेटा, करण, बेटा, छोड़ ना। होगी तीनों के नाम होगी है। तेरा तो या जमीन जाणे ना द्यां। के देखण आई स्याणी? भाभी, यो क्या कर रहा है? बस, जमीन तेरे भी नाम होगी ना भाई, हैं? ब्याह तो तन्ने भी करवाणा है ना? डटो जी डटो, इसका नू समझ में ना आवे। मेरी बात सुण, के बेबे की बहकाई में चालै था, जब जिंदा रहणा चाहवै ना तो इस मुंह ने बंद राखिए, ना तो हाथ आड़ै ही पहुंच सके है। भाभी, मैं भी बताऊं। अरे टाइम पे दवाई लेता रहिए बाबू, आराम हो जाएगा इन दवाइयां ते। डॉक्टर ने नू कही सै, 2-3 दिन में एक बार फिर चेकअप करा जाइए। बाबू, बाबू, मानो तो कोनी किसे की, कहूं थी ना, ऑटो ले ल्यां। हाँ, खड़े हो। ए बेटा, क्या 10 रुपये में बेरा नी के जा सै। ए बेटा, एक एक रुपया भारी हो रहा है। एक एक रुपया, आड़े थारी जिंदगी भारी हो रही है। नू ना देखो तम बीमार हो रहे सो। बेटा, मन्ने तो राम ठा ले ना, तो बढ़िया हो जा। बस बाबू, या बात आज कही है, दोबारा मत ना कहियो। थारे बिना मेरा के होवेगा? अर भाइयां ने तो मैं बहुत आच्छी ढाला जाणू हूँ, कोई से ने किसे की कदर ना है। बेटा, इसे बात का दुख सै, अक बाप का सहारा छोरे बण्या करे है। म्हारे तो उल्टी गंगा बह रही है, छोरे चिंता है। तो मैं के तेरी बेटी कोनी? अर उनका के है, उनकी करणी उनके आगे होगी। पर मन्ने अपने माँ बाबू इस धरती पर सब तै प्यारे लागे हैं। अर मैं ना चाहती बाबू, अक मेरे बाप के या मेरी माँ के किमे भी होवे। जब उनके किमे हो गया ना, तो मैं जीते जी मर जाऊंगी। बेटी, जिंदा जी तो मैं मर रहा हूँ। क्यों, मेरी औलाद कहे की कोनी? बाबू, थारे ते कितनी बार समझा रखी, वे बात कदे भी अपनी जुबान पे ना लेके आया करो, जिन ते तमने तकलीफ हो, थारी आंख्यां में आंसू आवे। चलो घर ने, अर चाल के दवाई ले लो। निशा, बेटा, तू टाल कर दे दवाई दुवाई दुवाण की मन्ने। क्यों बाबू? क्या की टाल कर दे? आराम तो होना कोनी, दूणा कलेश हो रहा घर में। फिर वे बात, क्यों ना होगा आराम? अगर तुम टाइम पे दवाई लोगे, टाइम पे अपना ध्यान रखो। बाबू। माँ! चलो, आ गया इब तो घर। ए माँ! ले आजा, बैठ जा। इसमें ही फंस जा। भाभी। हाँ। एक गिलास पानी दे दे नी एक बार। पानी ने के आग लाग रही है? बिनोले खा रखे हैं। बाबू ने दवाई दवा के ल्याऊं और पड़ भी गया था रास्ते में। एक बात बताऊं, इसका नहीं हो रहा कुछ। तमने चाहिए बहाने बैठ के खाण के। क्यों, काम करना तो थारे बस की ना। दोनों बाबू बेटे हांडे जाओ हो। कम तै कम नू देख ले, इस आदमी की तबीयत खराब है। किमे खराब कोनी इसका, इब देख लिए 10 मिनट पाछे, हांडा ताश पीटता उड़ै बैठक में, हांडे जा साबत दिन डग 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 डग, जब ना होता इसका किमे, कितना हाड़ पाट रहेगा। भाभी, नू क्यां ती बोलण लाग रही है? दवाई दवा के ल्याई हूँ, इब्बे तेरी आंख्यां आगे। अर घर में बैठा अकेला के करेगा? बाहर हांड्या हुआ थोड़ी देर टाइम पास हो जा है, तो इसका यो मतलब थोड़ी है अक इसका किमे कोनी हो रहा। बेटा, क्यों जिद्दी लावै? एक पानी का गिलास तो चाहिए, तू ल्या दे। तू ल्या दे, पहले मंगवा ले फिर। मेरे तो कही है क्या नाम की थी? बाबू ने ना कही, मैं ए कहूँ थी रसोई में तै एक गिलास पानी लिया, चक्कर आ रहे थे बाबू ने। बेबे, एक बात बताऊं, थारा बाबू बेटियां कुछ नहीं होता कदे भी। तमने जब गरक गरक खाना हो ना, थारा ओड़ मुंह पाटे है और तम सूर सूर खा जाओ, जब नहीं थारा होता कुछ। और तमने माड़े ए काम के कह दो, इसका तो ताप चढ़ जा है, इसका अटैक पड़ जा है, यो मर जा है, यो कोमा में चला जा है। भाभी, ठीक है, बहुत बोल ली बे। अच्छा, घणी ना चलाइए। निशा, बेटी रहण दे, घर में कलेश नहीं अच्छा होया करे है। अर बढ़िया, तू कोई किम्मे कोनी करता बेटा, मेरे किम्मे कोनी, तू ठीक है, तू सुथरे बोलता बोलता। तो बाबू, इसने नू कोनी दिखता के थारी के हालत हो रही है? हालत होण ने के हाड़ पाट रहा है? मरा कोनी हो। हरे पत्ते की गोली घरां दे दे, तू जाके नै ओड़ै 2000 रुपए फूक आई अस्पताल में। तेरा बाप कमा है के? मेरे बाप ने भतेरा कमा दिया, जब इसकी कमाण की उम्र थी ना तो खूब कमाया, आज इसे की कमाई में रहो थम। कमाया जब कमाया, सब करे, सब माँ बाप करे अपने बालकां खातर, इसने के न्यारा कर दिया के? ठीक है बेटी, ठीक है, तू जमा बढ़िया बोला है। अर सारी दुनिया करे भाई, सारी दुनिया के बालक माँ बाप ने संभाले है, उन्हें दवाई भी दिवावे है। बाबू। बस, होगी नौटंकी शुरू। दवाई दुआण ने के बता तने के ना मिलता, बकवास करवा लो। बाबू, ले पानी, पानी पी। तू क्यां ती बोल रहा था? जब मैं कहने लाग रही थी उसने, तन्ने बोलना जरूरी है? हे भगवान। आले रह रहे हैं, आज का घाम और लाग जाएगा ना, सही हो जाएंगे। घाम भी कर। अरे, सारे देखे तने। अरे, लत्ते सुखाण लाग रही, तने नू नहीं बेरा मैं ड्यूटी जाऊंगा। फिर ड्यूटी ए तो जाऊंगा, पहाड़ तोड़न थोड़ी जाऊंगा। रोटी तो घाल सके थी, नू बेरा पाछे धो लेंदी लत्त्यां ने। तन्ने ड्यूटी जाना है। यार, तू तेरे लिए बेबे ने कह दे, वा कौन घाल के दे दे है? जब बेबे इसे कर्मां की हो तो मैं तन्ने क्या ना कहूँ, उसे ने कह लेंदा रे मैं। वा तो बाबू का आगे पाछे घूमण लाग रही है। बस, उनने यो एक काम है, कदे उन्हें दवाई दुआ ल्या, हैं? अर कदे उसके आगे पाछे ललोनी करती, उसके हांडे जा। मन्ने एक बात बता, वो जमीन आला के रहा? जमीन आला भी हो जाएगा, सारे काम हो जाएंगे। अर तन्ने तो ना करना पड़ता ना बाबू का काम, लागी रहने दे उसने। उसने तो लागी रहने दे, घर का धंधा कौन फूकेगा? सब दिन वो बूढ़ले में लागी रहूगी ते मैं एकली कितना करूं? तेरे ते मन्ने 70 बार कह ली, प्यार ते रही जा, अर इन धोरे काम करवाई जा, तन्ने करने की जरूरत है कोनी। पर तू ना हाइपर होई रहे 24 घंटे। मैं श्याणा प्यार ते भी रह के देख लिया, ठीक है, पर उनका कोई ना अक्कल लागती, इतना हाइपर नहीं हो ल्यूं। अर रही दूसरी बात, तम के कहो थे, अक हो जाएगा जमीन आला, कद हो जाएगा? जब मैं बूढ़ी हो ल्यूंगी इनकी सेवा करते करते, हैं? मन्ने सारी बात कर राखी है, लेकिन एकदम उठा दूंगा नहीं इनका, तो लोग भी नू जानेंगे, धक्के तो जमीन नाम करवाई है, करवा लूंगा, शांति राख। धक्के क्यों था यार इसमें? जब छोरा है तो जमीन नाम तो छोरे के होगी, और रहगी तेरी भाण, इसने और समझा ले। समझानी कोनी यार, कित बुद्धि फिर रही है तेरी, या टपानी है आपां ने। तो टपानी भी है तो टाइम से टपाओ ने। इसका पहनावा देख्या है, पहर के ना भीतर तो इतनी टी शर्ट बादी आली, ऊपर तो पतली बुरशट घाल ली है, और चली गया डग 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 गया। बाबू ने दवाई दुआण, उड़ै चार लफंडर खड़े पाओगे। मन्ने बेरा है, दिखे मन्ने इसके लक्षण है, कोनी सही इसके लक्षण है। और जब मैं बाबू तेरे माँ तै कहंदा कोनी के मैं बाबू तो माँ तै कहण की जरूरत भी कोनी, नू करी इसने टपा ना यार, मुंह काला करवाओगी। भाजे किसे ने लेके मन्ने। तन बेरा 2-2 घंटे ना छात पर खड़ी होकर बतलाए जा फोन पे, बेरा कोन्या किसके तो फोन आवा और किसके ना। आपां ने कोई मतलब ना, या किससे तो बतलांदी और किससे तो किम्मे करदी हो। बस बाबू तो कह राखी मन्ने, इसका ब्याह करके इसने देगा टपा, ना तो आधे की हकदार हो जाएगी या, उसका बाद में जमीन नाम होगी अपने। वा बात तो तेरी ठीक सै, तू कहता है हमने के मतलब है, जो काल ना भाजगी तो बेइज्जती अपनी है गाम राम में, हमने रहना है, या तो लेकर जाएगी। इसा काम होने कोन देवां। अरे जब ऊपर ऊपर सारी तैयारी करण लाग रहा, तन्ने टेंशन लेने की जरूरत है कोनी। चल, या बात भी ठीक है। नू कर, 24 घंटे ना गुस्सा बना रहा कर। चल आ जा, रोटी घाल दे। और क्यों है ना, खुआ भी दिया कर आड़े। हाँ, चलो उड़ै टिफिन पैक कर दे है। आ जा। चल चूरमा चूर रखा, चल तन बिठा के खुआऊंगी आज। देख, मैं सारा घर में टोह के आई सूं, अर आप उरा आके बैठ गए। कै बार मना करया थारे ताई, पियासन कोन्या रहती, ना आया करो उरे। तो के करूं, कलेश में बैठा रहा जा है, कोडे पर देख ले, उसे टाइम खा पाड़ू रहे हैं। तो कलेश तो नू ही रहेगी, या ना मिटे, इनका तो बेरा कोन्या पाँव तले के आ रहा है। बस लड़ाई सिवाय में किन्ने ना दिखे, अर उड़ै रहोगे सारयां के बीच में, तो मेरे बरगी भी ध्यान राख ले, गेली गेली काम कर ल्यूं। ध्यान का सैनी मन्ने बेरा कोनी, जो सारयां बीच मरूंगा ना, तो तोला मरूंगा। देख, एक तो नहीं उल्टी बात ना करया करो, जिसे भी हो म्हारे बीच में बैठे हो वो ही बहुत है, इतना ही सहारा बहुत है मन्ने। इस बात ने तू समझे है, के वा छोरी समझे है? तो मेरे बारे में नहीं ना, तो कम से कम उस छोरी के कानी देख के हर ये उल्टी सीधी बात ना करया करो ना। तमने नू बेरा है कौन है, वा छोरी भी तो ब्याणी सै आगे। बस भगवान ने ये सांस दे राखे न्यू है, अक या टिंगरी ब्याही जा, फिर बेशक ठा ले, मन्ने कोई एतराज कोनी। अर श्याणा, मैं तो नू कहूँ थी, सरकारी हॉस्पिटल में घणी दवाई ले ली, किम्मे आराम कोन्या। मलिक हॉस्पिटल सै, पैसे ही तो लागेंगे, पर इलाज तो ढंग तै हो जाएगा। बावली, वो किसे नै कह राखी है, अक मरी क्यों, सांस कोनी आया। जै पीसे हों तो फेर मैं बीमार कोनी होऊं। क्यों? सुथरा तो खाण नै मिलै, सुथरा पीण नै। ये खाण नै पीण नै माणस बीमार ही होगा, और के होगा? सुण, जिब देखो तम नू माड़ा मन करे राखो हो। खाण नै क्यां तै कोन्या, 10 किल्यां का मालिक सो तम। अर जे हारी बीमारी में एक आधा किला चला ही जा है, तो किमे बड्डी बात ना होंदी। स्याणी, तन्नै कोनी बेरा, मरदे मरदे मैं यो बट्टा कोनी लुवाणा चाहंदा। अक आप तो मरा ए था, इन बाळकां नै मार गया किल्ले बेच के। ना स्याणी। किल्ले कौण सा तम सारे बेचण लाग रहे हो? अर एक बात बताऊं तमनै, दवाई लागण की तो बात या सै, जै सुख शांति तै मिर्च रोटी भी मिल जाए ना, तो वो भी घी बरगा असर करै है। अर नू 6 रोज के पनीर खाई जाओ। अपणा बेटा ही खुद का कोन्या, बहू तै तो उम्मीद ही के करां। स्याणी, न्यू कहा करै, किमे तो लोह खोटा अर किमे लुहार। किमे तो छोरे के मन में ओळी आ रही है, अर किमे बहू सहारा ला दे है। कोई बात ना, देखी जाएगी, ज्यूकर दिन कटैं न्यू काट लेंगे अपणा। न्यू क्यूकर देखी जाएगी, चालो तमनै डॉक्टर कै ले चालूंगी। डॉक्टर तक लेके नहीं गई थी माँ? करण। अरे म्हारी के जरूरत है, थामे ऊपर ऊपर ले जाए जाओ डॉक्टर कै। तो बेटा, तन्नै टाइम तो ना लागता। अर आज नू बता, घरै क्यूकर सै, अपणी ड्यूटी पै ना गया? घर नै जिस तरह सूं मैं उस तरह सूं। काम मन्नै सारे करणे पड़ैं हैं, नू तो सै नै ले ड्यूटी ड्यूटी है, खेत कौण नुआ रहा है? बेटा, काम भी करणे पड़्या करै, अर घर भी संभालणा पड़्या करै है। बाबू, तेरे फंड मेरे तै देखे कोनी जांदे। अरे नू देख ले, इब तेरी जिम्मेवारी पूरी ना होई सै। छोरी तन्नै ब्याहणी, एक छोरा तन्नै ब्याहणा है, अर ऊपर तै बीमारी का यो ठीकरा लेके बैठ गया तू अपणे ऊपर। ठीक है बेटा, मैं कमजोर हूँ, मैं मेरी जिम्मेवारियां तै भाजण लाग रह्या हूँ। स्याणी, छोरां नै मेरे तै एहसास दिवाया के बाबू, तू घटिया आदमी है। अरे, के बोलण लाग रह्या? नू तो देख ले, तबीयत पहलां ठीक कोन्या, क्यों मरदे नै मारो तम? माँ, थम के बोलण लाग रहे थे? अरे, थम जमीन बेचण की सोचण लाग रहे थे। थमनै शर्म आणी चाहिए। अरे, थम अपणे बेटे नै कोनी कहो। बैठ जाओ। हाँ, कर ले, बट, बट। बेटा, डट जा, तन्नै के डट जा, माँ? मारेगा ये मन्नै, मारेगा यो मन्नै। अरे, ठीक है, कम से कम तू तो न्यू सोच ले, तेरा बाप सूं, बढ़िया नहीं। तो तू म्हारे तो सोच लेंदा रे, मेरे दादे नै कदे जमीन बेची थी के, जो तू बेचण की सोचण लाग रह्या है? तो बेटा, ये चीज क्यां खातर होया करै? गहणे हो गए, जमीन होगी, तो किमे हारी बीमारी में काम आवैं, दो पीसे ना हो तो। हाँ, मन्नै बेरा है ना, नौकरी करूँ हूँ मैं, मेरे तै बता सको था मैं। फिर तन्नै बताण की जरूरत सै के? बेटा है तो तन्नै खुद नै सोचणी चाहिए, खुद ले जाओ, मेरे तो जरूरत नहीं आणी चाहिए। बेटा था मानते कोनी। अरे छोरी नै गेल लेके जाओ, अर वा किस तरह जा है, उसका पहनावा देख्या है। हद की बात हो रही है। ठीक सै बाबू, ये फंड मेरे तै कोनी देखे जांदे। अर टीकड़े खांदा खा ले, उन्नै मना रखे, पाछै फिर उसका नाम लगाओगे कि म्हारे तै क्या बासी रोटी देवै है। हद हो रही है। संभालो अपणे आप नै। कोन्या, औलाद कोन्या या, पिछले जन्म का कोई पाप सै जो इस जन्म में भोगण लाग रहे हां। खड़े हो तम, चलो दवाई ले लियो खांसी आली, अर रोटी खा लियो आज। स्याणी, मेरा दवाई लेण नै जी कोनी करता, रहण दे दवाई नै। पर मैं तो ठीक सूं। देखो, तम ही मन्नै जबरदस्ती करण लाग रहे हो नू, खड़े हो। बस बेटे की बात सुणन लाग रहे हो, हम किमे कोन्या के। ले देवर चा। अभी चा ले आई। और अच्छा, मन्नै बता। हाँ भाभी। के बात, तू लत्ते लत्ते ना ले आया के इब? मैं भाभी ले रहा हूँ, ये पहर पैंट है। हाय, ये तो पाटी ओड़ है। भाभी, फैशन यो। आ जा रोए, यो भी के फैशन होया बता रहा, पी भी देख आवे और पाटी ओड़ भी ले आवे। भाभी, हमने तो नहीं बेरा फैशन है, आज चलता यो। अच्छा। हाँ। वो फैशन है कि। अच्छा, मन्नै बोल दी ना, तन्नै खर्चा खुर्चा चाहिए हो ना, तो तेरे भाई नै कह दिया कर। भाभी, ते बात है, म्हारा बाबू है रे, मन्नै क्या चिंता। देवर, किसी बात करे है, बाबू के अर माँ के भरोसे कै दिन रहोगा तू? के बेरा कद मर जाएंगे, रहणा तो तन्नै तेरे भाई धोरै है, ज्यां तै कहूँ हूँ, इब्बे आदत गेर ले, किमे बात हो तेरे भाई नै कह दिया कर, अर जो उसनै नहीं कहवै, तो फिर मन्नै बता दिया कर। भाभी, न्यू तो मन्नै बेरा है, मेरे भाई और भाभी बहुत अच्छे हैं, अर जा रही थी मैं चीज की जरूरत है, तो मैं तन्नै बता दूंगा। हाँ, अरे मैं कहूँ थी, ये बाबू जमीन नाम कराने की कह था। अच्छा। हाँ, तो मैं तन्नै कहूँ थी, अक तेरा रिश्ता करा दूँ। भाभी, इब्बे रिश्ता? और ब्याहण का हो रहा देवर तू? हाँ भाभी, पता है। और कद कराओगा? भाभी, 2-2.5 साल बाद देख लो बाट और। 2-2.5 साल पाछे ना देवर तेरे कागज दब जाएंगे। फिर कोई ना तेरे परथे करे। मैं तो नू कहूँ थी तने, मन्ने ना एक जानकार है मेरा, उन्होंने यूपी कान्या तो ब्याह कराया करे। अच्छा भाभी, तू मेरे बोलते बोले होती है। तो तन्ने हरियाणे में कौन देगा बन्नो, बावली बूचे, तो नौकरी तू लाग जाना। भाभी, चल है मेरा भाई देखी तो, मैं तो वो आप ले देता। तेरे भाई की जान पहचान का है वो। तेरे भाई ने मेरे ते बात करी थी पहले, जब बताई थी। अच्छा। हाँ, तो जहाँ तो कहूँ थी। भाभी, मोल की बहू, भाभी, मैं तो नहीं मोल की बहू। क्यां तो कोनी करा मोल की बहू? मैं तो दूं। क्यों? भाभी, मेरे ते भाभी से करम फूट रहे, तो मैं मोल की बहू ले आऊं। करम फूटे और कोनी आया करे, बावली बूचे। उड़े की लुगाई वो होया करे, शरीफ होया करे। क्यों भाभी? के? तेरा भी मोल लगा के ल्याए थे क्या हम घर में? तू क्या, तेरे ते इतने बोलण की जरूरत नहीं है। फिर तू के बोलण लाग रही है? फिर तेरे ते मन्ने के कही है? भाभी। यो म्हारे घर का मैटर है, तू फालतू ना बोले। मैं भी इसे घर की छोरी हूँ। इस घर की छोरी है ना, तो थोड़े दिन की है, ब्याह करके घाल देगी तने। तो अच्छा, मन्ने ब्याह करके घाल देगी, तो इसका मतलब यार तू मोल की ल्याओगी? मेरा देवर है, मैं अपने देवर को चीज छीन रहा हूँ। तो तेरा देवर है ना, तो वो मेरा भाई है। अरे इसकी बात में ना आवे भाई। तू भी आ जा बेबे की बातां में, घणा नहीं बोल रहा कुछ। अभी तो ना तो बोलूं, मेरे पे बात सही तो है। लिए ये हरियाणे में तो कितने ले आओगा, देख लूंगी तने मैं। हाँ, तू के बैठी है? और वो भी शरण आगे, शर्म आ तने? ना, मन्ने ना आती। बड्डी हूँ तेरे ते, खड़ी हो ले। रिश्ता फिर भी मेरा ही बड्डा है। रिश्ता हो जब होता बड्डा, जब तू तेरे भाई से बड्डी हो है। शर्म तो तन्ने कोनी आती। हाँ, ठीक है। छाता भरवा दे, कितने लगा। तम तो रहे थे। हाँ। और सारे तार का फेंक दिए तन्ने। मन्ने के फेंक दिए? थारे तो उससे दिन उतर लिए थे, जब पहली बाजी थी। कौन सी बाजगी? ठीक है, तेरे ताऊ वाली छोरी। छोरी बाजी होगी, ताऊ वाली बाजी होगी, तू अपने घर का मतलब रखा ना, तू इतनी एडवांस में चल रही। घर में तेरे ते ध्यान ना दिया जाता। तम में होए। पूरे गांव की खबर ले ले, फलानी जगह पे क्या हो रहा है, इसने बेरा पाओगा। अपने घर में ध्यान दे ले भाभी। मेरा तो अपने घर में ध्यान नहीं है। सै तो कोनी। ठीक है। जो तेरा ध्यान हो ना, अच्छा। ध्यान हो, माँ बाबू की सेवा कर ले। वे बेचारे नू दुखी ना होते। तू ये सेवा करने, तू के काम आओगी? सब दिन और क्या ही है? माँ बाबू की सेवा करेगी। तो कितने एक दिन बैठी रहूंगी मैं? मेरे बाद में कौन तो करेगा? यही बात है, मैं समझाऊं ना, घणी रात की ना बने। कितने एक दिन बैठी रहूंगी तू? तो उनकी सेवा तुमने करनी होगी। हाँ, उनकी सेवा अरे सारा है यो। मैं आप कर लूँ उनकी सेवा, तू मन्ने ज्ञान ना देवे। हाँ, तो तू भी मन्ने ज्ञान मन्ने ज्ञान की जरूरत कोन्या। जा तो अपना काम कर ले। जा तू, मैं नहीं। खड़ी हो ले सराणे पे। बुआ ना बना मारी। अरे बैठी हूँ। सह बे उदी की देगी, बैठी रह। मेरा के लिए साड़ी छोड़। घर क्या ना तो सिखाए ना रखी। हाँ, घर क्या तो सिखाए ना रखी। तू सीख रही है ना घणी। मैं तो सीख रही हूँ। हाँ, तू सीख रही है तो फिर कर ले। जा, दिखे है भाभी, हाँ। तेरे संस्कार है, दिखे है, कितनी सिखा रखी है तारे घर क्या ने, कितनी ना। के कहो थी भाई? भाभी ने तो होती ब्याह, भाभी भला यूपी का अंतर है, मोल तो बोले आवांगे। क्यों? आड़े छोरी मर गई, अब तेरे नाम की कोई छोरी है कोनी? बेबे बता तो दी मन्ने फिर, मेरा भाई है यार। देख भाई, तू है सादा भोला, ठीक है, अर इनकी बातां में मत ना आइए, माँ बाबू के ना देख ले, कल न मेरा ब्याह कर देंगे, कौन संभालेगा? ये दोनों जने किस्से भी कर्म के कोनी। जी भैया, बस ठीक है तू। मैं ठीक कहूँ हूँ, पर इसने दिमाग में गेर ले। ठीक है। ये भोले दिमाग ने छोड़ दे इब। अरे तमने नू शर्म ना आवे, थारा बाप बीमार हो रहा है, उसका दवाई दवा के ल्याणी है, उसका हारी बीमारी की पूछनी है कि नहीं है, सब अपनी अपनी मस्तियां में चल रहे, किस्से ने किस्से की कदर नहीं इस घर में। ए ले भाई, जा आऊं सूं एक बार, घाम तो घणा हो गया से। ये भी, अरे वो गार्ड कित गया? आज वो भी छुट्टी पे से। कदे किमे चोरी ना हो जाए, बाकी कैमरे लाग रही से, कोई बात नहीं, देखांगे भाई। घाम भी ज्यादा से। ए भाई, ओ भाभी संतोष लागे। ए भाभी राम राम। राम राम, राम राम। भाभी किस तरह भाजी भाजी जान लग रही से? प्लाट कानी जाके आई सूं। अच्छा। अर तमने बेरा ही है, अर भाई के आसन कोन्या रहती, तो नू सोचूं दवाई पानी दे दूं जाके। हाँ। घरे तो कौन संभालेगा? ओहो, भाभी, मन्ने भी बेरा लागे भाई का, तबीयत घणी खराब हो रही है। किते दवाई पानी दिवाई कि नहीं? देवर, दवाई पानी तो दुआने लाग रहा, पर जाओ सरकारी में ही, हाँ, वो वही दवाई दे दे है फिर ते, किसा आराम होना था। ए भाभी, क्यों चिंता करी है? अपना मलिक हॉस्पिटल कोनी, अपनी जान पहचान का ही तो है, सारे डॉक्टर अपने ज हैं। और कोई पीसा धेले की जरूरत हो ना, वो भी बता दिए। अड्डे काम नहीं आऊंगा तो कद काम आऊंगा? देवर, बात तो ठीक कहन लाग रहा है, पर या बात तेरे भाई कोन्या मानता। नू कह है, आगे चाल के छोरी भी ब्याहनी से, फिर इतना खर्चा करेगी तो कित ते ल्याओगी पीसे? भाभी, सारा काम हो जाएगा, जब शरीर ठीक नहीं रहेगा तो किस तरह कमाओगा, किस तरह काम करेगा, हैं? और बाकी कमाने वाले छोरे रहे, चिंता भी के सै उसने? हाँ, छोरे जे किमे काम के हो, तो वो के बीमार रहवे, आधा बीमार तो वो नू ही हो रहा है। के बस, बालक के काम के कोन्या। के बात भाभी? अच्छा तो एक छोरी थी ना, उसके जगह भगवान तीनों छोरी दे देंदा, तो न्याल हो जांदी मैं। बालक काम के कोनी? यो जिक्र आज ताई तो कोनी आया मेरा कदे, ना कदे भाई पवन ने बताई। के बतावां, नू कह्या करै, खुद की सादड़ उघाड़ै ने तो खुद ने शर्म आया करै है। किसके आगे बतावां? अच्छा। सुणनिये सुण ले हैं, अर बाद में तन्नै बेरा हंस के उड़ावै हैं, फिर अपना ही मजाक बनाण तै के फायदा? बात तो ठीक है भाभी, आजकल की औलाद का कोई भरोसा कोनी, लात मार दे, देर को लगावै। चलो ठीक सै देवर, वार होण लाग रही है, थारे भाई तै दवाई भी देणी है। चलो भाभी, कोई बात कोनी, कदे भी याद कर लिए, पीसा दे लिए मैं किसी काम में भी, और जब मैं बताऊं उसने, उस हॉस्पिटल में जरूर ले जाइए। ठीक है। ठीक सै ना? ठीक। मैं फोन कर दूंगा डॉक्टर धोरै। ठीक। ठीक सै। ले भाई, भाभी बेचारी दुखी हो रही सै। हाँ। के करण लाग रही? फोन में बड़ी रह। फोन में के नुआ बड़ रही हूँ। मन्ने बेरा है, किमे न किमे ऑर्डर करया होगा, मंगवाती होगी। कुछ ऑर्डर ना करया यार, अपना दिमाग शांत करण खातर बैठी हूँ आड़े। रहण दे, इतने अपने रिश्तेदार ना आंदे, जितने कोरियर आले आवैं हैं। मन्ने एक बात बता, तन्ने छोरी खातर के सोची है? सोच राखी है, छोरा देख लिया मैंने, काका रामफल नहीं है के? उससे बात कर राखी थी। और कह रही थी, लोग तो के नाम है, छोरे रिश्ते करवाओ ना, जो गुट्ठी पर आ रहा, उससे मन्ने नू कही है, म्हारी इसने टपवा दे तू। गुट्ठी तो मैं परा दूंगा। बढ़िया करया। हाँ, लोभी सा है वो। लोभी तो घणा हो। तमने बेरा के कल कितनी बात हुई है, कितनी बोली है तर्रो, बहुत घणी। वो नहीं है कि अपना वो तोतक भैया। हाँ, हाँ। तेरला भाई छोटा, मैं उसने लाग रही बड़ो ना, आके ना यार सराहने पे बैठ गई। हैं, और फिर के ओली सोली बोली है, के ओली सोली है, मन्ने मेरे घर क्यां ने बोली है, या मेरा एक बार इसा जी करा था, इसका मुंह पर रैपटा मार। अरे, जब बे मन्ने इसे का तो डर है ना, साहिल का डर कोनी। यो तो जिस बड़ा आपा कहांगे, उस बड़ा चाल पड़ेगा। या तो बात सै, या करे कराए पे पानी फेरेगी। तो बढ़िया कर दिया यार, इसी जगह ब्याह होंगी। भाई बात काम तो ही फुर्सत ना मिलेगा, अगले के 10 तो भैंस बंध रही है। हैं। हाँ। सही है, सब दिन जब गोबर में गोबर लटापीन होई रहोगी ना, जब अक्कल आओगी क्या? बस, अरे एक बात बताऊं देख तुम्हें, मीठी बनी रही है, जो मेरे गेली मीठी बोल है ना, इस तरह माँ गेली और बाबू गेली और इनके गेली। कति नू दिखाना है भाई, हाँ भाभी माँ समान हुआ करे। वा चीज उस कैरेक्टर में आ जाइए तू। ठीक। ठीक है। समझ गई मैं। घेर वाली बात तो ना बेरा। माँ ने किला डिगाने की कही थी बाबू ते। बोले, बढ़िया, वो मलिक मेडिकल में घाम काट देगा वो तो, उसमें ले जाने की कही थी। घाम काट देगा? वो तो कहीं जोगे छोड़े कोन्या। तने बेरा एक रात का उसका बेड चार्ज 5-5, 6-6 हजार रुपये है। बता, उसमें लेकर जाओगी तो म्हारे धोरे के बचेगा? तो कर दिया उन्हें इलाज, करवा दिया मेडिकल में एडमिट। 150 रुपये की 40 गोली लेके आया हूँ, रोज वह देनी है दो। बेरा ना पट्टा, सुन्न होया पड़्या रहा, कित पड़्या है, कितना पड़्या। नू समझ ले, दोनों का इलाज बांध दिया। और यो काम तो बेरा बढ़िया करया। यो काम बढ़िया करया। मैं तो कदे ड्यूटी पर जाया रहूं, और वो गोली तू ना दे। बाबू तै अपनी बेटी बन के और इस तरह ख्याल रख, जणू तेरे ऊपर जिम्मेवारी सारी पड़ रही घर की। हाँ। गोली दोनों टाइम देनी है। नू करिए, मन्ने ना बता दियो कौन कौन सी है वे और कुकर कुकर देनी है। देखिए, कदे तू मीशो ऐप चलाई रखे इसका मैं, और देवे कोनी गोली। यो आड़े जमे रहेगा फिर। कोन्या जमण द्यूं, बावला हो रहा है के? मन्ने कोन दिखती बता, जो उड़ै एडमिट हो गया तो मेरे घर में तो लिकड़ेगा, बता इनका के जाऊगा, ये तो आज से काल ना नाश करके जानते रहूंगे। तेरा एक बढ़िया सूट भी लेके आया हूँ। हैं? हाँ। कड़े है? ऑफिस में आ रहे थे, वो बाहर भाग गए थे। हैं? थोड़ा एक सूट ले जाया, वो धरया परला कमरा में। फिर ले आया कोनी ठा के? देख लिए जब, मन तो ले दिया तेरे ते। चल कोई ना, इबे ना देखूं, इबे तो इनकी हाय पड़ जाएगी। अगर रोज के नए नए ले आवे है, इनका सुहान थोड़ी है अपनी। मैं भी ना घेर में माँ ते घणा गुस्सा हो गया था। किल्ले की बात सुन के ना मेरा हाइपर हो गया था घणा। हाँ। माँ ते राजी राजी दो चार बात कर आऊंगी। और रोटी टाइम पर दे दिया कर इनने। रोटी पो रखी है क्या? तो मैं चूरमा चूर दूंगी। चूरमा तो रहने दे, तने मैं खुआ खुआ के देख किसा कर दिया चूरमा। कोई ना। जाऊं मैं, माँ ते बात करूं। जा आ, कदे छो छो में किल्ला जानता रहा हाथ में ते। ना, कुछ ना जावे, ठीक है? हाँ। चा बना दिए तू। ठीक है, ले आऊं बना के। सुनते कोन्या? लो, चा ले लो। हे राम। नू तो सैनी। हाँ। वो डॉक्टर का फोन आया हुआ छोरी धोरै। नू बता भाई, एक्सरे उक्सरे करने पड़ेंगे। तो कोई ना, फिर करने पड़ेंगे तो चाल पड़ांगे। चा पी ल्यो, थोड़ी देर में फिर मैं पानी घाल दूँ, आप नहा ल्यो और रोटी खा के ले चलूंगी तमने। मैं यह सलाह दूँ था, अगर दवाई को ले देगा। क्यां तै कोनी ल्यांदे? किमे आराम तो लागदा कोनी, खामखा पीसे पीसे लागे है। किमे कोनी पीसे लागदे नै, ठीक है। वो लाला जी मिले थे, वो भी बतावें थे कि मलिक में उनके जानकार सैं, अर वो फोन कर देंगे, उड़ै ले चालूंगी, जो भी ये करवाणा है एक्सरे उक्सरे उड़ै करवा ल्यावांगे। बताओ, बहम नहीं करया करदे, अर ना बहम की दवाई होती। मैं नाटू हूँ, किमे सोच समझ के नाटदा हूँगा। बस रहण दो, थारी बथेरी मान ली, बथेरे नाट लिए तम। इब जो मैं कहूंगी ना, वो काम कर लियो। उस डॉक्टर के चल लांगे, उसे हॉस्पिटल में चल लांगे, दूसरे में कितै ही नहीं जाणा। माँ। आ जाओ। बाबू। हाँ, करण। सै किमे तबीयत ठीक? तो बेटा, जब तू न्यू बोले जाएगा तो ठीक हो ही जाना। देख, के सुथरा लगे मेरा बेटा, आके न्यू तो कह बाबू। अच्छा तो बाबू सूं ए मैं, पर न्यू बता नै, जमीन बेचणा कौन सा अच्छा काम सै? हे बावळा बेटा, तेरे ती किसने कह दिया जमीन बेचांगे? जमीन कोनी बिकण दूं बेटा, मैं जीऊं इतना। अरे बेटा, जमीन का जिक्रा तो जिब था, जिब किमे पीसां का जुगाड़ ना होवे, ठीक सै? क्यों चिंता कर रहा है तू? ठीक है सैनी, कोई बात कोनी, बाळक सै, इसके दिमाग में आगी होगी भई बाबू बीमार है, जमीन बेचेंगे। अर किते मलिक में जाने की जरूरत ना, मैं दवाई लिया, वो डॉक्टर नहीं है के जसपाल मलिक, उससे मलिक मेडिकल में है वो। अरे वाह मेरा शेर, देख इसने कहे बेटे। दोनों टाइम ले लियो, अर फिर उन्नै न्यू कही जै भाई आराम हो जाए दवाइयां तै, हाँ। तो ठीक है, अर नहीं तो नै भई मेडिकल में फिर एडमिट करवाणा पड़ेगा। अरे बावळा बेटा, आराम क्यां तै कोनी होगा, मेरा छोरा दवाई ल्या के दे, अर मैं दवाई लूं, मैं देखी तो लड़दे ठीक हो जाएगा। ठीक सै बाबू, हम भी न्यू चाहवां हां। अर मन्नै तो मेरे लगा करम नहीं के, वो बाहर भीतर हांडे फिरे है। हाँ। निशा खातर रिश्ते की करी है बात उसने, अर उसने एक छोरा बताया है, निंगा सै उसके। हे सैनी, मन्नै कौन बीमार कह दे? मेरा बेटा इतनी चिंता करणा रे, देख छोरी के ब्याह की चिंता इसने, बापू की दवाइयां की चिंता इसने, अर चिंता ना कर बेटा, मैं ठीक हो जाऊंगा, मेरे किमे ना होवे। ठीक। अच्छा, न्यू बता। हाँ। ओ कंपनी में तू लाग रह्या, उड़ै न्यू बता किमे तनख्वाह बधण की बात सै? बध रही तनख्वाह, जब तो कहूंगा बाबू, जमीन की माँ, जमीन नै क्यों निगाह करो जमीन कानी, जब मेरी तनख्वाह आण लाग रही, अरे 37,000 रुपये होगी। अरे वाह, तो होगी ना मौज। सारी चीजां की मौज है बाबू, बस अपणा माड़ा मन ना करो। हाँ। दाऊ रहो, खाओ पियो। ना, माड़ा मन क्यों करे, गाड़ी बरगा बेटा आराम रहे, बता माड़ा मन करूंगा मैं? बस तो। चाह पानी पी तो। मैं चाह पानी पी लूँ बाबू, मैं थमने देखण आया था। अर रही खाण पीण की बात बाबू, कह राखी मैंने रिया तै, मांग लिया करो, कोई शर्म ना होंदी। ए बावळा बेटा, जब तेरे समझ में आएगी अक बाबू तै दवाई पाणी देणी है, तो बहू के समझ में कोनी आ जाएगी, मांगण की जरूरत तो ना पड़े। ठीक है बेटा, जा, चाह पाणी पी ले। समझदार हो गया लागे छोरा, मन्नै दे दे ल्यो कप तो ये मैं ले जाऊंगी। तन्नै लागे समझदार हो गया, मेरा बेटा है यो, इसकी रग रग तै वाकिफ सूं। तन्नै कोनी बेरा बावळी, ये हाथी के दांत है, दिखाण के अर खाण के न्यारे न्यारे हो हैं। यार मीठी मीठी बात लाएगा है, के सोचे है? अक बाबू 2 महीने का है, किमे कोनी समझदा? मन्नै बेरा है, भूत बेटे देख ले बावळी। तम चिंता ना करो ना, ले मैं पाणी घाल दूं, नहा ल्यो तम पहला, जो कही है ना वो काम कर ल्यो, बात खत्म। मन्नै तेरे आली चिंता है, तू रह बावळी, तन्नै क्याहें का कोनी बेरा है, तन्नै बेच के खा जाएगा, इसी औलाद सै। फिर तम रहे जी, मन्नै चिंता क्यों करणी? मेरा भरोसा तो कोनी, रोणा तो इसे बात का है, गात सूं तड़के कोनी। तम बस यही बात ना कह्या करो, मेरा बाकी सारी बात बर्दाश्त है। मेरा भरोसा कोन्या, मेरा भरोसा कोन्या। क्यों जिंदा जी मारण लाग रहे हो तम मन्नै? मरोड़ा किसने के मारेगा? मैं तो अपणे दिन गिणूं हूँ। बस चुप हो जाओ, घणा जिक्रा करण की जरूरत ना है। उनके कर्म वे जाणैं, अपणे कर्म आपां जाणां। कर रखा, ठीक है। जिक्रा, या जमीन है ना, या तेरे नाम करवा ले। मेरे बावळे हो रहे हो के तम? हाँ, बावळा हो रहा हूँ मैं। और वो हर बाप बावळा हो है जिसके बेटी कुंवारी बैठी हो और जिसकी औलाद निरभाग हो, उन्नै न्यू दिखता हो कि तेरी औलाद किसी है। मैं बावळा हूँ, मन्नै बेरा है। और बावळा होणा मेरा जायज है, गलत कोनी। एक बात बता, बेटे हैं। तड़के मैं लांबे पसार जाऊं और खुड़ तेरे नाम कोनी, तन्नै टूक दे देंगे? इस बात का सै विश्वास? पर नू तो देखो ना, दो दो बेटे सैं, ये के सोचेंगे? दूसरा बेटा मेरा किते तै भी कोनी, भोळा सै, उसनै तो कोए टूक घाल के दे तो खा ले, ना कोनी। ठीक सै, जब दूसरा बेटा मेरा ढंग से होंदा तो बराबर का कर दूं है। मैं तो सोचूं जब बिराणी ल्याके न क्यों उसके भी कर्म फोड़े। अर तू संभाल लिए, लेकिन बात ना संभालना सै। जा, कर ले काम। इसनै कहैं अपना मरण जगत की हंसी। किसे आगै रो भी ना सकूं अक मेरी औलाद मेरे गैल के कर रही है। जै किसे आगै बताऊंगा तो लोग हंसी करेंगे, अक साला बीमारी आ रही है, टोटा है, टोटा में रोवै है। न्यू कोनी बेरा रै टोटा नै को रोंदे, औलाद नै रोऊं। ना तो बता के गया, अर ना न्यू बेरा कड़ै जा रह्या सै। थोड़ा सा आराम होया नी, अर ले चल दिया। माँ। निशा। बाबू, कड़ै जा रह्या था? आराम होते की साथ है ना, बाहर भाजण की मत ना सोच्या करे। लाडो, तू इतनी चिंता करे है, मन्नै थारी चिंता जमा ए कोनी के। के हो गया इब? तेरी माँ कड़ै? आड़े है। माँ! ए माँ! क्यों, के हो गया? बैठ जा। बैठी सूं मैं तो। इब आया सै, देख ले, पूछ ले, कड़ै जा रह्या था। बैठ जा बेटी, मन्नै बेरा है। पाणी ल्या दूं मैं एक बार। अर मन्नै नू कही थी डॉक्टर के चालना है। डॉक्टर के भी चालना, सारे काम करूंगा। ये जो बेटा, जो मेरी जिम्मेवारी है वो तो पूरी कर दूं। क्यां के कागज ले रहे हो तुम ये? ले। तो मैं के पढ़ रही हूँ, मन्नै के बेरा, बेटा देखण नै। सारी जमीन तेरे नाम करवा दी। ये तो जमीन की है माँ। ठीक सै ना? मैं नाटूं थी ना थारे ताईं। के करया तमने यो? तू नाटै थी ना, अर मन्नै फिर भी तेरा नाम करवा दी, किमे सोच समझ के फैसला लिया होगा मन्नै। उस बहू नै अर बेटे नै बेरा लाग गया ना, तमनै बेरा है वे के करेंगे? देखी जाएगी, वो आगे की बात सै। अरे मन्नै जो अच्छा लाग्या वो कर दिया। आगे की बात कोनी बाबू, घेटवा सुखा दिया तन्नै या खबर दे कै नै। इब देखिए, इस घर में खड़्या खोड़िया बाजैगा, जब उननै नू बेरा लाग गया तो अक माँ कै जमीन नाम करवा दी तन्नै। पहले के कलेश थोड़ा करे सै, अर इस बात का बेरा लाग गया तो जीण भी ना देंगे। इनका समझ उठा के बस खड़े हो। हो रहे होंगे भीतर सै के। ना बेरा, छात पर जा रही थी, मैं तो बोली भी कोनी उसतै, खामखा उल्टी बोलेगी फिर। स्याणा, कहना चाहिए तम किमे भी कहो, पर यो काम मन्नै तो ना अच्छा लाग्या। जिब औलाद रही तो मन्नै के करणा है इसके लिए? औलाद दे तो कोनी, जब औलाद हो तो के रोला सै? तू किसका नाम लेण लाग रही है? अर खामखा सुण के थोड़ा आओ, जांगे ठंडो बुलवाण लाग रही, सारी हाण उल्टा बोलणा। बाकी माँ, बाबू नै यो काम सही करया है। जब औलाद दिखण लाग रही, अक थारा जिम्मा ना ठा सकती, कोनी कर सकती वा थारी सेवा, तो के गलत कर दिया? जमीन थारे नाम है, जब ती जियोगे थारे नाम रहेगी, बाद में तो जो होवेगा वो होवेगा। तन्नै कहूँ माँ, क्यां में खूगी? हाँ। इसके क्या हो गया? दे दे ने। बाप। छोड़ दे। अच्छा। के पढ़ण लाग रही है? ले तू पढ़ ले। मौत का नाम आया अपना। सारी जमीन माँ के नाम हो ली। बाबू, के करया तन्नै यो? के करण लाग रहा तू? ठीक करया है मन्नै। अरे तेरे भाई। तो छोरे रे, मेरी माँ का जमीन नाम करवाना के मतलब है थारा? मन्नै बेरा कोनी तम किसे हो। ठीक करवाई मन्नै। हम जिसे भी थे ना, पर ठीक होने की कोशिश करा थे, पर तन्नै के करया? करण, के करण लाग रहा तू? भाई। भाई, म्हारा खाण लाग रही। बाबू सही हो, इसकी गेला किसा व्यवहार करे तू? डॉक्टर फोन कर तू। हमारी गेला के व्यवहार करे? सुण तो कोनी बाबू। क्या कर रहा है? ठंडे। भाई, क्या करे? देख एक बार तबीयत बाबू की। डॉक्टर फोन कर दे तू। सुण तो कोनी। कोना मरे हो? इस राम ते तो के ना मरे। हाँ, ठीक। नाटक शुरू। ठीक सै, जै मर गया तो वाए बात सै, उम्र पा रहा था। बाबू। क्या बोलने लग रहा तू यो? सही बोलने लग रहा हूँ माँ। बाबू। बाबू। भाई कोनी रहा बाबू। बाबू। बाबू जिसे आप कर्म करे थे ना, उनकी सजा मिलेगी। बाबू। बाबू बोल पड़े। कोनी बोले भाई बाबू ही। बाबू। किमे ना रह रहा इसमें। बाबू बोल पड़े ना। बस हो गया थारा ड्रामा, चुप हो जाओ इब। क्यूकर चुप हो जाऊं रे, तन्नै शर्म कोनी थोड़ी बहुत भी? तेरे बाप की लाश पड़ी है और तू के बोल बोलण लाग रहा है? तो शर्म के होती माँ इसमें? देश मरा है, मेरा बाबू मर गया। भाई, कम तै कम नू सोच ले, तेरा जन्म देण आला था यो। अरे जमीन तो नाम करवाई है, गेला तो ना लेके गया यो। मेरे इसा जन्म देण आला होता ना तो म्हारे बारे में सोचा रे। तो मन्ने न्यू बता ने। मरता मरता भी जमीन थारे नाम करवा गया, क्यों? हम के लागते कोन्या? तो या जमीन मैं छाती पे लेके जाऊंगी के? मेरे बाद में थारी ए तो सै। दिखा है। गुलाम बना के रखो हमने, बस यो ही है। ना भाई। तो न्यू ही भोगता रहेगा के? गुलाम कोई ना बना कर रखा तुमने। जमीन तेरे नाम करवा दी ना, तो दाह संस्कार की तैयारी भी तू ही कर ले माँ। म्हारी तो जरूरत ए कोनी, हम तो पड़ोसियां बरगे हाँ। के बोलण लाग रहे तू? अरे कम से कम इसकी माटी तो संगवा दो। आई समझ में ना, जिस तरह एक बाप की अर्थी पे बेटे की जरूरत होया करे ना, उसे तरीके तै हक भी बेटे का होया करे माँ। माँ, उस टाइम तन्ने कोनी सोची। बेटा रे, अरे बेटी रही, ले लेंगे कंधा, कर देंगे दाह संस्कार। बस कर भाभी, कितनी आग लगाओगी इस घर में? ना बोले, चुप रह। अरे कितने लगा रखी है? बेबे कोनी। कैंसर काट दे, क्या नहीं ये दिन देखने पड़ा आज। या बाबू की याद होगी। और ठीक सै, मैं तो लोगां लाजी हूँ भी, मैं तो सेवा करने की तैयार होई थी दोनों, पर थारे लक्षण देख के ना किम्मे करण जी नहीं करता। पर यो तो चल मेरा फर्ज है, कोनी हटूं मैं पीछे, दाह संस्कार करूंगा। पर माँ तू अपना आगे विचार लिए या सोच लिए तू, जमीन लेके कित जागी तू? भगवान, अपन तो करना ही पड़ेगा। कलेश से। करवा तैयारी तू। के तैयारी करवाऊं? चाल रिश्तेदारी हम करेंगे फोन। आ लेंगे, रो लेंगे, तब फोड़ लेंगे चूड़ी छाती पे। बाबू। बाबू। यो के हो गया माँ? नाटू थी मैं, एक ना सुनी मेरी। अरे इसने सब बेरा था, जिब डॉक्टर के भी जाने तैयार ना होया। बाबू, उठ ना एक बार, बोल लेने दे, तेरी बेटी बोलने लाग रही। बाबू। माँ कह दे ना, एक बार उठ लेगा। बेटा, इब न्यू कै दिन हाथ पै हाथ धर के बैठे रहोगे? इब जो कुछ करना है, संभालना है, वो तमने ही तो करना है। हमने के करना माँ, तन्ने करना है। मैं तो घर का खर्चा चला रहा हूँ, थोड़ा है के यो? बेटा, किसी बावली बात करण लाग रहा है, घर का खर्चा चलाण लाग रहा, इस तै के काम चाल जाएगा? बेबे बैठी तेरी, इसके भी तो पीले हाथ करने हैं। तो वो तो जिम्मेवारी तेरे ऊपर छोड़ के गया है मेरा बाबू, म्हारे पर थोड़ी छोड़ के गया है। अर रही इसकी बात, इसने खर्चा दूं हूँ। अरे भाई, तेरी हो रही है पढ़ाई, इब कल अपना ना तेरा फाइनल ईयर हो जाएगा, फिर अपना काम धंधा देख ले तू भी। ठीक है भाई। तो किमे पीसा का इंतजाम करके दोगे? जिब तो छोरी का किमे करूंगी। कितने दूं माँ, मेरे कितने रुपये लाग गए, जो तो तने मैं तेरे चल बूझ भी नहीं सकूं था, मेरे बाबू का बरिया है, सारे मन्ने तो लगाए हैं। अर वो तो ये सारा भाईचारा न्यू कहण लाग्या भाई, के नाम उम्र पै आके मरया है, हैं? इन्हें शर्म कोनी आई, लाडू बुचवा दिए, इतना मेरा खर्चा करवा दिया, जब तो तन्ने भी, तू भी ना नाटी। बेटा, मन्ने के उस टाइम किमे होश था, के करण लाग रहे हो, के ना। अर तम ना करोगे तो दूसरा कौन करेगा भाई? तो पर माँ, मेरे तो इतने रुपये थे, लोगां लाजी, मन्ने तो के नाम 2 लाख रुपये लाग गए मेरे तो, मन्ने तो बेरा ना पाटे इतने किस तरह खर्च हो गए। ये मेरे तो तारना सै नी माँ, अर यो ल्यावे कितना था, ये तो तू ही ल्या, कितने तो ल्यावा तो। ठीक सै भाई, देखूंगी के करना है के नहीं। इब जब मेरा नाम हो जमीन तो पट देने लोन ले लेंदा रे माँ, हैं? लोन लेके तो के हम ब्याह देंदे छोरी ने पट देने सी। तो बेटा, तम इस जमीन के ऊपर भी जूत बजान लाग रहे हो। जूत ना बजान दे माँ, घर की जरूरत पूरी होया करे, जमीन ने बेचण की कोनी कहंदा मैं। अरे लोन ले ले माँ, कार्ड बना है आजकल, तू कित कित हांडेगी? और आजकल के नाम है, उम्र देख ले आदमी की, किसकी कितनी उम्र है, जब ये लोन भी जब जाके मिला है। तो बेटा, ले अर या बात अड़ा दे है कि जमीन तेरे नाम सै, म्हारे नाम होंदी, तम यो करवा लेंदे, वो करवा लेंदे, तो छोरी तो ब्याह त्याह के घाल देंगे। अर मैं कै दिना की सूं, पाछे थारी ए तो सै या। हाँ, इतना टोटम करड़ करड़ मरी जावां माँ, जमीन तेरे नाम है, मरया पाछे करवा, इतना जिंदी करवा दे ना, ताकि हम काम लिकाड़ लें अपने। ठीक सै बेटा, बेरा लाग गया मन्ने कि मैं जो करनी है घाट बात, वो मन्ने ही करनी है। नहीं, कोई ना, बेटी मन्ने जाम राखी है, तो उसके ब्याह की भी तो मन्ने ही सोचनी है। कोई ना, करो तुम अपना अपना काम। ठीक सै, बता दिए पर माँ, कदे बेइज्जती वाला काम करवा दे। ना ना, ठीक सै बेटा। पर ना मन्ने उसका कदे जवाब देना है, रिश्ता करवा तो दिया यो। देख ले भाई, अरे जब माँ नू ना कहंदी, जब जमीन थारे नाम करवा दूं मैं, मेरे अकेले के कहूँ के? दोनों के कहूँ मैं। हाँ भाई, हाँ। जब जमीन अपने नाम करवा दे, तो किसान कार्ड बनवा लिया, और ना किते रुपये ठाणे पड़े, पट देने ब्याह दिया छोरी ने। या बात तो तू सही कह भाई, फिर माँ तो नहीं माने भाई इस बात ने। अरे बात तो सारी सही कहूँ हूँ मैं, पर तू भी तो साथ ना देंदा। उस टाइम पे जब माँ कह देंदा तो सब जने नाम करवा देंदी रे। माँ नू सोचो यो अपना अपना वो भवर भरे है। अरे मैं तो तेरी भी सोचू हूँ। अरे एक बात बताऊँ तेरे तै मैं, इसा तेरा ब्याह करवाऊंगी माँ। कि मैं नहीं सोचती यार, तेरी भाभी ने दो तीन बार जिक्रा कर लिया। जे किल्ले नाम हो जा तेरे, तो तेरा ब्याह हो जा मेरा भाई। भाभी नू बोली, तेरा वाला नहीं बोलती। अरे वा तो मजाक कर दे तेरे गेली, तू उसने सीरियस ले ले है। मैं अपने भाई का मोल की ल्याऊंगा के? इसमें अपनी बेइज्जती है। मन्ने तो बेरा भाई, भाभी मेरे तै मजाक करे है, मैं सीरियस लेगा। कोई ना, तू छोड़। अरे इबकै बात कर लिए दाऊ। ठीक है भाई। ठीक सै भाई, जा। ना इसने मेरा नाम आया, कुंडली मारी बैठी जमीन पे। अरे भाई, तौला तौला कर ले। अरे 200 समोसा का ऑर्डर आ रहा है भाई। हाँ, तौला कर भाई किमें। इब तक तो ये कोन बने, कच्चे पड़े सारे, बता। अरे वो ई वाले का वो लेनिया। बेरा नहीं भाई, काम ए कोन करके दे। किसे ने राख ले, तनख्वाह तन्ने पहली चाहिए एडवांस में। और काम करने जिम्मा दे दे। देवर, राम राम। ओहो भाभी, क्यूकर आणे होए आज? लाला जी, नू तो कड़ै टाइम लागे था आण का। किमें काम था, जिब्बे आई सूं। तो भाभी, बिरानी दुकान थोड़ी सै, किमें काम आई सै, तो भीतर नै आजा, बैठ के बात करांगे। आजा भाभी, आजा। हो हो, धन भाग म्हारे, जब भाभी म्हारी दुकान पै आई। देवर। बोल भाभी, इसा कौन सा काम हो गया? काम तो देवर, तन्ने बेरा ही सै, छोरी स्याणी हो रही है, अर ब्याह करणा उसका। हाँ भाभी, बात तो या भी करण की सै, काम तो करणा ही पड़ेगा यो भी। जिब थारा भाई जीवै था, जिब भी औलाद नै किमे सहारा ना लगाया, अर इब तो उन्नै खुली पोल मिल रही है। बस एक के बाद का रट्टा लगा रहे हैं, बाबू जमीन तेरे नाम करवा गया, तेरे नाम करवा गया, तो इब तू ही संभाल। तो मन्नै तो इब छोरी का किते न किते देखणा ही है। भाभी, नू है भाई ने बहुत बढ़िया काम करया नू तो, नहीं तो तेरी कदर कोनी हो जमा भी। अर यो काम कर दिया ना तो 100 का 100 करया है। क्यांकि इब कौन सी कदर होण लाग रही है, इब भी तो ठोकरां में रुला राखी सूं। अर फेर न्यू बता भाभी, छोरी का किमे रिश्ता देख राख्या सै के? हाँ, देख तो राख्या है। अच्छा। पर खर्चा तो आपनै बेरा बल्ले लागेगा। फिर कोई बात नहीं, चिंता क्यों करे? थारी छोरी, म्हारी छोरी के न्यारी थोड़ी सै, हैं? वा बात तो मान गई, पर नू सै, मैं तो नू सोच रही थी। हाँ भाभी बोल, शर्मा ना बोलती, किमे बात बस बता दे। 10 किल्ले सै। हाँ। उनमें तै नू सोचूं हूँ, एक किल्ला बेच ए द्यूं। नहीं भाभी, किल्ला तो क्यों बेचे? मैं वो मदद कर दूंगा पीसां की। ना ना देवर, एक बात बता, फिर कड़ तै उतारूंगी यो कर्जा मैं? अर इस तै अच्छा किल्ला है जांदा रहेगा, कोई बात कोन्या है। बाकी दोनों बालक सैं, किल्ले नौ बच जाएंगे, इनका अपना कमाऊंगी अर खाऊंगी, पर मेरे पे तो कोई सिरदर्दी ना रहेगी ना। भाभी, कहना तेरा भी ठीक सै, नू है पीसां का ब्याज ला के नू घणा ही हो जाएगा। हाँ। तो भाभी। मैं तो नू कहूँ थी, आपके कोर्ट काट में घणे जानकार सैं, अर जमीन जामीन आले सौदे आप तो करवांदे रहो हो, तो किल्ला मेरा भी बिकवा दो। ना भाभी, करवा तो दूंगा, पर न्यू सै, इब खड़े टाइम पर जमीन की बात करांगे ना, तो थोड़ी सस्ती जावेगी भाभी। फिर भी कितना का? इब न्यू सै लंबा टाइम तो होंदा ना अपने घरे, फिर तो महंगी भी बिकवा देंदा। इब न्यू सै भाई लाख 1.25 लाख में बिक जाएगी, कोई घणी महंगी तो बिके कोनी भाभी। अर जे बाट देख सके, तो थोड़ी मैं कोशिश करूँ तो और महंगी बिकवा दे थोड़ी। ना, ना देवर। हैं? बाट देखण का टाइम ना है मेरे धोरै। अच्छा। क्यों? मैं तो नू चाहूँ जितना जल्दी हो सके या छोरी ब्याह थे आके अगले घर घाल दियो। मन्ने नू बता दे, कितना जल्दी काम करवा देगा यो? ना, काम तो भाभी तड़कै करवा ले, वही बात सही, वही थोड़ा रेट कम लगेगा, बात यह है। कोई ना, तम सारी बात कर लियो, अर कित उरे ही हो जाएगा काम अपणा, के भिवानी चालना पड़ेगा? भाभी, तन्ने किन्ने कोनी हालना, मैं आप जा आऊंगा, जितने बात करनी होगी ना, अर वो जो पीसे धेले की बात सै और सै, वो तेरे धोरै आके करवा दूंगा मैं। हाँ। टेंशन ना ले तू, मैं बैठा जिते। ठीक सै देवर, फिर चालूं सूं मैं, फोन कर दियो। चाय पानी पी के जाइए भाभी। ना, ना। अरे, चाय लेके आ भाई, भाभी खातिर। कोई बात ना, चाय पानी अपनी है सै। अच्छा। फिर आऊंगी ना जिब पी के जाऊंगी, तम यो काम तावला सा करवा दियो। ठीक सै भाभी, चिंता ना करे। ठीक। तेरा काम तो बन गया। ये भी बेचारी दुखिया सै, काम तो इसका करवाना ही पड़ेगा। फोन लाला जी का। हेलो। हेलो। अरे। हाँ, राम राम लाला जी। राम राम बेटा, राम राम। बेटा, तेरी माँ कित सै? ओ, मेरी माँ तो जा रही, बड़ाई खन जा रही है। अच्छा बेटा, आओ तो बात करा मेरे तै। कोई ना, के बात थी, मेरे तै बता दो। बेटा, वो जमीन वाली बात थी, वो कागज कुगज तैयार करा रखे थे, न्यू थे कोर्ट में आ जांदी। जमीन की? हाँ। के बात, बेरा कोनी तन्ने? ना, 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 बेरा, बेरा है लाला जी, जमीन। हाँ, वो कुछ छोरी खातर, ब्याह ब्यू खातर भाई। हाँ, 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 लाला जी, किमें तो वाए बात सै, परिवार ने लगवा दिए रुपये म्हारे। मेरा बाबू एक्सपायर हुआ जब, ना म्हारा भी काज करण का विचार था, और के उम्र थी मेरे बाबू की। ना, वो तो ठीक है भाई, वो तो चलो भगवान ने मंजूर था, वो हो गया। अरे, वाए बात सही, छोरी भी घर तै ठाणी है। हाँ, तो मन्ने कही थी मेरी माँ तै। चल न्यू सै भाई, तेरी माँ ने बता दिए भाई, ठीक। कोर्ट में आ जी तेरी माँ ने लेके, ठीक सै? ठीक सै लाला जी। हाँ, ठीक सै भाई। माँ तो रुपया की इंतजाम करण की कही थी, अर इसने यो के करया? इसने जमीन बेचण की सोच ली, हद पार कर दी। उसतै बताऊंगा, वा गुस्सा होगी। चाल ले, देखी जाएगी। अरे कित गए रे? आड़े हूँ, क्या हो गया? हाँ। तू तो आड़े रही जा है। मन्ने के कर दिया? या माँ कित गई? माँ का ना बेरा? जा रही होगी आड़े हांडण फिरण, और कड़े जावै थी। वो लाला जी का फोन आया था मेरे धोरै। अर जमीन बेचण लाग रही माँ। जमीन बेचण लाग रही है माँ? हाँ, जमीन बेचण लाग रही है। कागज तैयार करवा रखे हैं लाला जी ने। मेरे धोरै तो फोन आ गया अर माँ ने फोन ठाया कोनी। जब वो लाला जी ने सारी बात बताई अर बोले, तेरी माँ ने लेके कोर्ट में आ जा। फिर स्याणा नू कर, हो रहा है एक दो दिन, मैं तो नू सोचू थी ना प्यार तै राख के ना फिर जमीन तरवा लेंगे। नू कर, तू इब्बे चाल, इब्बे देखेंगे इसने। सोचू तो मैं भी नुए था, अर ये मौका है, बाहर जा रही है। अर नू कर, चाल। मैं चाहूँ ना था यो काम करना, पर लेकिन माँ के जो लक्षण है ना, वो करवा के रहेंगे। करवा के रहूंगी। और मन्ने ऐसा लागे है, मेरे तै झूठ बोल के वा कदे उड़े गई हो तहसील के नहीं। यो भी भरोसा कोनी, नू करे, लेट ना करे, चाल, चाल लांगे। चल। ओ लाला उड़ै बाट देखदा पावैगा। अर नू कही थी सवेरे बखती आ जाइए। अर दे, काम करदी करदी ने इतना टाइम हो गया। इब तो नू लागे बीमारी मन्ने भी लेके बैठेगी। माँ? हाँ। आड़े के करे? बेटा, करना के था? बिहानी जाके आऊँ थी। के करेगी बिहानी जाके? बेटा, करना के था? छोरी का ब्याह ना करना, तम तो पीसां खातर नाट गे। तो किमे जुगाड़ मन्ने ही करना था। तो जुगाड़ का मतलब है, या जमीन बेचण लाग रही? अरे तो कौन से सारी बेचू हूँ, किलड़ा तो बेचू हूँ एक। एक किलड़ा माँ नू आ जा है। अरे इस किल्ले ने तो या हत्या करवाई थी, इस किल्ले के चक्कर में मेरा बाबू गया। बेटा, वो तो बीमार थे, और यहाँ का किसे का जोर चालै है। अर इब पकड़ी ले कागज एक बार। जब तम ही किमे ना करोगे, तो माँ ने तो किमे करना ही पड़ेगा ना। मन्ने तेरे तै माँ नू कही थी, तो तेरे तो मनते हो रुपये, ठीक है ना, मेरे तै जवाब दे दे। तो बेटा जवाब के देणा हुआ था, जब कह दी मेरे नाम पे सै, अर मेरे मरे पाछे थारी सै, 9 किल्ले थोड़े कोनी होते, संभाल लिए। मरे पाछे, अरे जिंदे जी करवा क्यों नहीं देंदी? तन्ने छाती पे धर के लेके जागी के इस जमीन ने? बेटा, थमने तो मिनट में हाथ खड़े कर दिए। नू कहा है, हमारे बस की बात कोन्या, जमीन तेरे नाम है, तू देख। तो मैं मेरा देखण लाग रही हूँ। तू तेरा देखण लाग रही ना, तो मैं अपना देखण लाग रहा हूँ, अपने बाळकां देखण लाग रहा हूँ। ये काम भी ना थारी जबान के चलते हुए हैं, जो उस टाइम पे म्हारे नाम करा दे जमीन, तो हम के करण तै नाटे थे के तमने? तो बेटा, सारे काम करे हैं हम थारे। एक बात बताऊं, कोई प्यार प्रेम की बात करने का कोई फायदा नहीं। काम कर। के करना है? बेटा, कर ले। बेटा, छोड़ दे। हो गए किल्ले ना। इब शांति पड़ेगी। कागजां के गुआड़े छोड़, ले चल। ना, ना, कागजां ले चल। अर माँ ने मैं ले आऊं। निशा। माँ, क्या हो गया माँ के? माँ कोनी रही बेबे। माँ, पर होया के है? नू माँ। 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 माँ, बोल ले ना एक बार। भाई, कोनी रही माँ। तो भाई, होया के है माँ के? अच्छी भली ठीक थी। ये तो मन्ने के बेरा लाडो, के होया है? भाभी, के होया है? बेबे, तेरे भाई के तो फोन आया था, अक थारी माँ ना अड्डे पे बेहोश पड़ी है। ये तो प्रॉपर्टी के कागज हैं। माँ ब्याणी जाण लाग रही थी अर अड्डे पे बेहोश पड़ी। ये तो माँ म्हारे तै बता के गई थी कि उन्होंने जमीन की बात कर रखी है। क्या की बात कर रखी भाई? जमीन। मैं ना मानती, माँ अपने आप तो मरी है। अर कती कती ठीक गई, ब्याणी जाण लाग रही थी अर कह के गई अक मैं इब आ लूंगी। ना एक्सीडेंट हो रहा, ना किमे चोट लाग रही, ना हारी, ना बीमारी, नू क्यूकर मर सके है? ये तो म्हारे धोरै तो फोन आया था, हमने मारी है के? म्हारे धोरै फोन आया था कि तेरी माँ तेरे भाई का फोन आया ओड़ है ना, तन्ने म्हारे पे भरोसा था, हम तो पाछे गए हैं बेबे। मैं ना मान सकती। मन्ने देखी थी थारी हालत, जो बाबू की करी थी ना तमने, जो व्यवहार बाबू गेल्या रहा करता, अर इस जमीन के ऊपर, इस जमीन के ऊपर रोळा करा करते तम। निशा, के बोलण लाग रही, पहले सोच तो ले। अरे, इब तो मन्ने माँ तै खुद कही थी, जमीन दे दे माँ, मेरे धोरै रुपये कोनी। अर बाबू तो मैं नाट्या करता जमीन तै। मैं सही बोलण लाग रही हूँ भाई, अर अपनी जुबान कै ना लगाम लगा ले। मन्ने बेरा तू कितना पाणी में अर कितना ना है। आज जो कुछ हो रहा है ना, तेरी वजह तै हो रहा है। अगर तू भाभी ने डांटता ना, तो इस घर में दोनों जने जिंदा पाते। हाँ बेबे, मेरा कसूर है, मन्ने जिम्मेवारी ले रखी थी इस घर की, मेरा कसूर है, सब किमे मेरा कसूर है। कसूर तो भाई तेरा। हम इसने दोषी ना ठहरा सकते अक इसने कुछ करया है। अरे यो तो भोला ढोला है कती, इसने क्याहें का ज्ञान भी कोनी। पर थारे दोनों लोग लुगाइयां के मन में इस जमीन का लालच आ रहा था। हाँ, सै लालच, पर लालच तो यो इब भी बरकरार रह गया, क्योंकि या जमीन है माँ मरण के बाद में तीनों के नाम होगी ना। तेरे तो या जमीन जाने ना द्यां हम। के देखण लाग री स्याणी? भाभी, यो क्या कर रहा है? बस, जमीन तेरे भी नाम होगी ना भाई, हैं? ब्याह तो तन्ने भी करवाणा है ना, हैं? घर तो तन्ने बसाणा है ना, तो बस तेरा घर तेरी भाभी बसवाओगी, ना कि या निशा। अर जो होण लाग रहा है ना, सही होण लाग रहा है। ब्याह करवाणा है ना? हाँ भाई, मन्ने ब्याह कराना है। बस तो फिर अपना मुंह बंद राखिए मेरा भाई, ठीक सै? डटो जी डटो, इसका नू समझ में ना आवे। मेरी बात सुन, के बेबे की बहकाई में चालै था, जब जिंदा रहना चाहे ना तो इस मुंह ने बंद राखिए, ना तो हाथ ही आड़े ही पहुंच सके है। भाभी, मैं तन्ने बताऊं। हाँ, हद में रहिए अपनी। समझ गया यो, अर मैं इनकी लाकड़ी आगे तैयारी कर ली। ठीक। नाटक शुरू। ठीक सै, जै मर गया तो वाए बात सै, उम्र पा रहा था। बाबू। के बोलण लाग रहा तू यो? सही बोलण लाग रहा हूँ माँ। बाबू। बाबू। भाई कोनी रहा बाबू। बाबू। बाबू जिसे आप कर्म करे थे ना, उनकी सजा मिल गई। बेबे, बाबू। हो गए किल्ले नाम। इब शांति पड़ेगी। इन कागजां के गुआड़े कागजां ले चलो। ना, ना, कागजां ले चल तू। अर माँ ने मैं ल्याऊं। कोनी उठूंगी। तो बस तेरा घर तेरी भाभी बसवाओगी, ना कि या निशा। अर जो होण लाग रहा है ना, सही होण लाग रहा है। अर जै तू जिंदा रहना चाहो ना, अर अपना घर बसाना चाहो। हिले क्यों है तू? मेरा